जय श्री कृष्ण, राधे राधे। आइए मैं बहुत प्यारा सा आज सबके लिए कजरी गीत लेके आई हूँ। और कैसा लगेगा तो आप लोग जरूर कमेंट में बताइए। आइए सुने जा। पिया मानई ना हमरो कहनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। पिया मानई ना हमरो कहनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। पिया मानई ना हमरो कहनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। जब हम जाइला ससुरवा सासु करेली झगड़वा, जब हम जाइला ससुरवा सासु करेली झगड़वा। पिया बोलै ना हो, पिया बोलै ना माई के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। पियवा बोलै ना माई के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। पिया बोलै ना हो, पियवा बोलै ना बड़ा बेईमानवा सखी, जाइब ना ससुरवा सखी ना। पियवा बोलै ना बड़ा बेईमानवा सखी, जाइब ना ससुरवा सखी ना। जब हम जाइला ससुरवा जेठनी करेली झगड़वा, जब हम जाइला ससुरवा जेठनी करेली झगड़वा। हो पियवा बोलै ना भौजी के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। हो पियवा बोलै ना भौजी के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। हो पियवा बोलै ना हो, पियवा बोलै ना भौजी के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। हो पियवा बोलै ना हो, पियवा बोलै ना बड़ा बेईमानवा सखी, जाइब ना ससुरवा सखी ना। पिया मानै ना हमरो कहनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। जब हम जाइला ससुरवा देवरानी करेली झगड़वा, जब हम जाइला ससुरवा छोटी करेली झगड़वा। हो पियवा बोलै ना हो, पियवा बोलै ना देवर के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। हो पियवा बोलै ना देवर के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। हो पिया मानै ना हमरो कहनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। जब हम जाइला ससुरवा ननदी करेली झगड़वा, जब हम जाइला ससुरवा हो ननदी करेली झगड़वा। हो पिया बोलै ना हो, पिया बोलै ना बहिनी के समनवा सखी, बड़ा बेईमानवा सखी ना। हो पिया बोलै ना ननदी के समनवा सखी, जाइब ना ससुरवा सखी ना। हो पिया मानै ना हमरो कहनवा सखी, जाइब ना ससुरवा सखी ना। पिया मानै ना हमरो कहनवा सखी, जाइब ना ससुरवा सखी ना। तो कैसा लगेगा आप लोग जरूर कमेंट में बताइए। और ये गीत मैं अपने हाथ से लिखी हूँ और बड़ी मेहनत से। तो आप लोग को कैसा लगेगा तो आप लोग ज़रूर कमेंट में बताइए। और आप लोग सपोर्ट कीजिए प्लीज़, हमारे चैनल से जुड़ जाइए, हम भी आपके चैनल से जुड़ेंगे। और आप लोग से क्या ही बताऊं, हमारे यहाँ मौसम थोड़ा ख़राब है और मेरे मोबाइल में कुछ दिक्कत परेशानी है, इसलिए
हालांकि आप लोग की सपोर्ट करने में थोड़ा दिक्कत होती है, तो प्लीज़ आज से कंटिन्यू हमारा वीडियो आएगा और आप लोग का सपोर्ट होगा और आप लोग हमारा भी सपोर्ट कीजिए, प्लीज़ जुड़ जाइए। और कैसा लगा हमारा गीत आप लोग ज़रूर प्यारा से कमेंट करके बताइए। अब चलती हूँ किसी नेक्स्ट वीडियो में और प्यारा सा गीत लेके आप सबके लिए आऊँगी।